ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज स्वच्छ भारत मिशन शहरी अउ शहर मन म बदलाव बर अटल मिशन अमृत के दूसरा चरण के शुभारंभ करिन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह किहिन के प्रदेश के जम्मो सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन म ब्लड बैंक स्थापित करे जाही अउ छत्तीसगढ़ म पुलिस विभाग म सब इंस्पेक्टर अउ दूसर पद ऊपर भर्ती बर आज ले आवेदन जमा करे के प्रक्रिया शुरू। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ ओखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज स्वच्छ भारत मिशन शहरी अउ शहर मन म बदलाव बर अटल मिशन अमृत के दूसरा चरण के शुभारंभ करिन। ए अभियान के उद्देश्य जम्मो शहर मन ल कचरा मुक्त बनाना अउ सुरक्षित जलापूर्ति के व्यवस्था करना हवय। ए मिशन तेजी ले होवत शहरीकरण के चुनौती मन ले निपटे के दिशा म सार्थक प्रयास हवय। एखर ले सतत विकास लक्ष्य 2030 के तहत निर्धारित लक्ष्य मन ल प्राप्त करे म घलो मदद मिलही। नई दिल्ली म एक कार्यक्रम म प्रधानमंत्री ह किहिन कि ए योजना मन ले पाछू 6-7 बछर म लोगन मन के जीवन म बड़का बदलाव आए हे। ओमन राज्य सरकार अउ स्थानीय प्रशासन मन ले स्वच्छता मिशन म सक्रिय भागीदारी के अपील करिन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह आज राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिवस के मौका म रक्तदान माह के शुभारंभ करिन। ओमन लोगन मन ले रक्तदान बर प्रेरित करे खातिर सिविल लाइन स्थित अपन निवास कार्यालय ले प्रचार प्रसार रथ ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। ए प्रचार रथ रईपुर, बिलासपुर, दुरूग अउ भिलाई के प्रमुख हाट बाजार, माल, स्कूल अउ कॉलेज मन म स्वैच्छिक रक्तदान करे बर नागरिक मन ल जागरूक करही। बता दन कि रक्तदान ल बढ़ावा दे बर हरेक बछर 1 अक्टूबर के राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिवस मनाए जाथे। ए मौका म स्वास्थ्य मंत्री ह बताइन कि स्वास्थ्य विभाग प्रदेश के जम्मो सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन म ब्लड बैंक स्थापित करे के दिशा म काम करत हे। ओमन बताइन कि राज्य गठन के समय छत्तीसगढ़ म केवल नौ ब्लड बैंक रिहिस, जउन ह अब बढ़ के 95 हो गे हे। प्रदेश म कोरोना टीकाकरण के शुरुआत के बाद पाछू सितंबर माह म सबले जादा संख्या म टीका लगाए गे हे। कोरोना टीकाकरण के राज्य नोडल अधिकारी डॉक्टर प्रियंका शुक्ला ह बताइन कि पहली अउ दूसरा खुराक ल मिला के सितंबर म 45,33,000 ले जादा टीका लगाए गे हे। प्रदेश म अब तक कोरोना ले बचाव बर 1,90,19,000 ले जादा टीका लगाए जा चुके हे। राज्य म 53 लाख ले जादा लोगन मन ल कोरोना वैक्सीन के दूनों खुराक दे जा चुके हे। प्रदेश के ग्राम पंचायत मन म काली 2 अक्टूबर ले ग्राम सभा मन के आयोजन करे जाही। ए ग्राम सभा म गांव के विकास अउ रोजगार समेत आने-आने महत्वपूर्ण विषय ऊपर गांव वाले मन के संग गोठबात करे जाही। संगे संग वन अधिकार पट्टा, जाति प्रमाण पत्र, किसान क्रेडिट कार्ड, तिरंगा पट्टा, राजस्व अभिलेख म दर्ज कराए समेत आने-आने प्रकरण ऊपर चर्चा अउ अनुमोदन करे जाही। एखरे संग लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग डहार ले महात्मा गांधी के जयंती के मौका म 2 अक्टूबर के राज्य के जम्मो गंवई मन म ग्राम सभा, ग्राम जल अउ स्वच्छता समिति अउ पानी समिति के बइठका आयोजित करे के निर्देश दे गे हे। ए बइठका मन म जल जीवन मिशन कार्यक्रम के अंतर्गत जल प्रदाय योजना मन बर गांव मन के पेयजल योजना के क्रियान्वयन, घरेलू कनेक्शन प्रदाय, भूजल स्रोत मन के स्थायीकरण अउ गंदा पानी के निपटान करे जाना हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव के तहत काली नेहरू युवा केंद्र संगठन डहार ले राजधानी रायपुर म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन करे जाही। कार्यक्रम के मुख्य अतिथि राज्यपाल अनुसुईया उइके होही। ए कार्यक्रम कालीबाड़ी स्थित पीजी गर्ल्स कॉलेज म राखे जाही। उहें, आजादी के अमृत महोत्सव के तहत काली कोंडागांव जिला म जिला पंचायत अध्यक्ष ह अच्छा काम करइया बीसी सखी मन ल सम्मानित करीन। देश के आजादी के 75 बछर पूरा होय के मउका म आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले आयोजित करे जावत प्रश्नोत्तरी कार्यक्रम के श्रृंखला के तहत आज के कड़ी के प्रश्न पूछे ले पहिली ए बताना चाहबो कि श्रोता मन ल एसएमएस या ईमेल के माध्यम ले अपन जवाब के संग अपन नाम अउ पता भेजना जरूरी हवय। जउन प्रतिभागी के जवाब बिना नाव अउ पता के मिलही, ओखर जवाब ल स्वीकार नइ करे जाही। त छत्तीसगढ़ी बुलेटिन सुनइया मन बर आज के सवाल हे, सरगुजा अंचल के गोपाल ग्राम म उरांव आदिवासी विद्रोह कोन बछर म होय रिहिस? सवाल एक घांव अउ सुन लेवव। सरगुजा अंचल के गोपाल ग्राम म उरांव आदिवासी विद्रोह कोन बछर म होय रिहिस? श्रोता मन ह अपन जवाब ईमेल आईडी raipursawaal@gmail.com म या फोन नंबर 94242 08182 म एसएमएस ले भेज सकत हें। जउन श्रोता के सही जवाब सबले पहिली मिलही, ओला विजेता माने जाही अउ ओखर नाव के घोषणा काली के छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन म करे जाही। संगे संग जीतइया प्रतिभागी ल प्रादेशिक समाचार एकांश डहार ले ई-प्रमाण पत्र दे जाही। छत्तीसगढ़ म पुलिस विभाग म सब इंस्पेक्टर अउ दूसर पद उपर भर्ती बर आज ले आवेदन जमा करे के प्रक्रिया शुरू होगे हे। ए आवेदन ऑनलाइन ले जावत हे। आवेदन जमा करे के आखिरी तारीख 31 अक्टूबर हवय। सूबेदार, उप निरीक्षक, प्लाटून कमांडर समेत पुलिस विभाग के 975 खाली पद मन बर ए भर्ती करे जात हे। महासमुंद जिला के कोतवाली थाना म होय लाठीचार्ज मामला म आईपीएस उदय किरण, एसआई समीर डुंगडुंग अउ छत्रपाल सिन्हा ऊपर एफआईआर दर्ज करे जाही। ए संबंध म सुप्रीम कोर्ट ह बिलासपुर हाईकोर्ट के फैसला ल सही ठहराए हे। बता दन कि बछर 2019 म हाईकोर्ट ह ए अधिकारी मन ऊपर एफआईआर दर्ज करे के जांच के आदेश दे रिहिस। एखर बाद प्रार्थी मन सुप्रीम कोर्ट म अपील करे रिहिन। ए अपील ऊपर सुनवाई करत सुप्रीम कोर्ट के न्यायाधीश एमआर शाह अउ एएस बोपन्ना ह ए फैसला सुनाइन। ए जानकारी आज आयोजित एक ठिन प्रेस वार्ता म पूर्व विधायक डॉक्टर विमल चोपड़ा ह दिन। इही बीच, सुप्रीम कोर्ट म आज आईपीएस जीपी सिंह के तीन याचिका ऊपर सुनवाई होइस। सुनवाई के बाद सुप्रीम कोर्ट ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ल याचिका मन के गुण दोष के आधार म सुनवाई करे बर 8 हफ्ता के समय दिन। उहें, सुप्रीम कोर्ट ह आय ले जादा संपत्ति के मामला म जीपी सिंह के गिरफ्तारी ऊपर लगे रोक ल हटा ले हे। संगे संग याचिकाकर्ता ल ये सुविधा दे हे कि ओमन हाई कोर्ट ल ये मामला म स्टे के मांग कर सकत हें। महासमुंद जिला म आज बिहनिया एक सड़क हादसा म पिता पुत्र समेत तीन मनखे मन के मौकाच म मौत होगे। उहें, दू झिन दूसर मनखे मन गंभीर रूप ले घायल हुए हें। पुलिस के अनुसार मृतक एकेच परिवार के हवय। मिले जानकारी अनुसार तुमगांव थाना क्षेत्र म राष्ट्रीय राजमार्ग 53 म ए दुर्घटना होइस, जेमा चार पहिया वाहन अनियंत्रित होके दूसर वाहन ले टकरा गिस। घायल मन ल इलाज बर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र तुमगांव म भर्ती कराए गे हे। आज अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस हरय। ए मौका म प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम रखे जाथे। दुर्ग म वरिष्ठ पुलिस अधीक्षक बद्रीनारायण मीणा ह आज बिहनिया सिविक सेंटर पहुंच के सुबह के सैर म निकले शहर के वरिष्ठ जन मन ल गुलाब के फूल भेंट करीन। ए मौका म वरिष्ठ पुलिस अधीक्षक श्री मीणा ह किहिन के सियान मन के अनुभव समाज बर बहुतेच जरूरी हवय। ओमन किहिन के वरिष्ठ जन मन डहार ले सुझाए गे विचार ल अमल म लाके शहर के कानून व्यवस्था ल दुरुस्त करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज स्वच्छ भारत मिशन शहरी अउ शहर मन म बदलाव बर अटल मिशन अमृत के दूसरा चरण के शुभारंभ करिन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह किहिन के प्रदेश के जम्मो सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन म ब्लड बैंक स्थापित करे जाही अउ छत्तीसगढ़ म पुलिस विभाग म सब इंस्पेक्टर अउ दूसर पद ऊपर भर्ती बर आज ले आवेदन जमा करे के प्रक्रिया शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।